तो सबले पहली जम्मो छत्तीसगढ़ के रवैया मन ला, सबो छत्तीसगढ़िया समाज मन ला छत्तीसगढ़ राजभाखा दिवस के बधाई देत हौं। 28 नवंबर 2007 के छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाखा ला राजभाखा के दर्जा मिले हे, लेकिन राजभाखा के दर्जा मिले के बाद छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाखा के ना कोनो जगह काम काज में उपयोग होथे, ना पढ़ाई लिखे में उपयोग होथे। तो हम आज एक संदेश हे कि आज हर हम छत्तीसगढ़ में राजभाखा दिवस के उपलक्ष्य में आज हमन महतारी में, धमतरी के घड़ी चौक में हमर छत्तीसगढ़ महतारी के आरती उतारेन अउ पूजा करेन, छत्तीसगढ़ के खुशहाली के मांग करेन। संगे संग म ये जतायन भी कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी बोली भाखा ला काम काज के रूप में बउरे जाए। मैं आप ला बता देत हौं, छत्तीसगढ़ में एक ऐसे विषय रहिसे, छत्तीसगढ़ी में एमए करे बड़ा कर लइका मन, लेकिन एमए करे के बाद भी ओमन आज बेरोजगार हे। बेरोजगार होए के कारण ये हे कि छत्तीसगढ़ी भाखा ला तो राजभाखा आयोग बने हे, लेकिन ओकर कोनो सरकार ह ओकर उपयोग बर छत्तीसगढ़ी में नहीं सोचिस। आप देख लो, दूसरा राज्य में कोनो जाहू, कोनो भी राज्य में, तो वहाँ के राज्य जो भाखा है, है ना, उड़िया में चल दो तो वहाँ हिंदी, अंग्रेजी, उड़िया तीनों रहते हैं, लेकिन उड़िया नहीं तो अन्य भाषा रख दे, लेकिन छत्तीसगढ़ी भाखा ला रखे नहीं। अउ एमन कई तरह के बात करे, छत्तीसगढ़ी भाखा के लिखे कोनो उपाय नहीं है, काबर नहीं है जी। छत्तीसगढ़ी बोलना जतिक सरल है, उतने लिखना घलोक सरल है। और छत्तीसगढ़ी बोली अतिक गुरतुर है, अगर आदमी समझी ओला, तो फिर छत्तीसगढ़ी बोली में जो मिठास है, वो अउ कोनो दूसर भाखा में आप ला देखे बर नहीं मिले। हमन छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ी में माँ ला दाई कथन, है ना, बाबू ला ददा कहाय हमर छत्तीसगढ़िया मन। अउ आज के डेट में बाबू बाबू है छत्तीसगढ़ में, अउ अने कोनो राज्य में देखहू तो पापा है। पापा के कहना हमर छत्तीसगढ़िया मन घलोक के हे कि पात भले पान ठठा, यही पापा के एक परिभाषा रहे। लेकिन बाबू, बाबू शब्द बहुत मीठा शब्द है, गुरतुर शब्द है। हमर बोली भाखा ल समझे के जरूरत है सबो छत्तीसगढ़िया मन ला, अउ सबो छत्तीसगढ़िया समाज ला आगू आए के जरूरत है कि अपन बोली भाखा, अपन संस्कृति बर लड़ाई लड़े के जरूरत है। आज हमन जेन काम करेन, वो आज छत्तीसगढ़ के जम्मो क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के पदाधिकारी सेनानी मन पूरे छत्तीसगढ़ में आज राजभाखा दिवस ला मनावत हे, महतारी के जगह जगह आरती करत हे। वही उपलक्ष्य में हमन आज यह धमतरी में करेन। अउ एक धमतरी वासी मन ला आपके चैनल के माध्यम से बतात हौं कि जतिक हो सके अपन छत्तीसगढ़ी भाखा ला बउरो, छत्तीसगढ़ी भाखा में अपन हर काम ला करो, लेन देन, पढ़ाई लिखाई, सब काम ला छत्तीसगढ़ी में करो, तब हमर भाखा ला जोन दर्जा मिलना चाहिए वो मिलही। जोहार छत्तीसगढ़।